तमाशे मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, आज है ना रोशनी बहुत बढ़िया कहाणी सुणावैगी थारे ताईं। अर वे सुणते रहियो। अर बेबे, इसमें ना थोड़ी सी शिक्षा भी है। अर बेबे, म्हारे मेरी माँ सुणाया करती, उस टाइम की कहाणी है। हाँ, पहले जमाने की। हाँ, पहले जमाने की कहाणी सै। सुणा दे बेबे। सुणा दूँ? हाँ। बतेरी आराम से चलूंगी। एक गांव में के दो ही माँ बेटा थे। अच्छा। वा माँ होगी बूढ़ी, तो बेटा बोले, "इब तो तेरा रिश्ता ले ल्यां।" तो हो गया बेबे रिश्ता, हो गया। तो वा माड़ी सौळे रंग की थी अर छोरा था घणा सुथरा। अच्छा। अड़ोसी पड़ोसियां नै चंगरा दिया, अर कह रै, "तू तो इतना सुथरा अर वा काले रंग की आवेगी।" बोल्या, "भाई के करां, इब तो पक्की कर आए।" पहले घणा वो नहीं मान्या करदे, पक्की करें पाछे। जब न्यू कहा करदे, बोला, "सगाई नहीं छूटनी चाहिए ब्याह के बेशक।" हाँ, ना बोला, "भाई, इब तो म्हारे तो वा ही आवगी सै जिसी।" उन्हां कति चंगरा दिया, जी तार दिया बेचारे का। तार दे। तो बोला, "भाई, और इनके जब के हो, जाप्ता हो?" बोला, "जाप्ता तो हम बता देंगे।" बोला, "वो क्यूकर?" बोला, "हम पांच चार जणे अर उसनै जाके मार आवांगे।" ओहो। हैं? तो अच्छा रे बोला। तो उसके बाबू नै बेरा पट गया, छोरी के नै, अक न्यू और न्यू मारण आवेंगे तेरी बेटी नै। उसनै तो के करया, उन तो भी स्याणा था। चूल्हे आगे परात धर दी, तवा धर दिया चूल्हे पे, अर काठ की एक कठपुतली होया करे है। हाँ। वा इसी ढाल बैठा दी, जाणू छोरी बैठी। छोरी है या। हाँ। तो अच्छा। उननै के मुंह में देखणा था, ना। वो तो मार दे गोली और वो लिए, चल, भाज लिए, अक ले भाई, करे आए। काली का तो बना दिया। काली का तो बना दिया। ये भूरी गेल्यां ब्याहवांगे। वो छोरा भी राजी हो गया। हाँ। अब करे आए काम, अब मैं सही करे आए। अब बाबू नै बेरा पट गया होगा, किते न किते जाए तो कठपुतली बनाई हुआ। कठपुतली बनाई, सुराग मिल गया किते ना। हाँ, अब अच्छी छोरी मार, ये रिश्तेदारी में। नहीं, अब ले बार न्यू कर ले। हाँ, कोई न कोई रिश्तेदारियां में बता दी। हाँ, रिश्तेदारी में बता दी, तो वो तो अपनी जाण में मार के न आएगे। छोरे का तो हो गया रिश्ता। हो गया तो फिर बाबू बोला, "ए बेटी, उसका तो रिश्ता हो गया, इब तेरे खातिर भी किते देखां भाळा।" न्यू बोली, "बाबू, मैं कोनी रिश्ता कराऊं।" "ना बेटी, घरां के रहा करे बेटी।" अक ना, मैं तो रिश्ता कराऊं, मैं कोनी जाऊं तो उससे के जाऊं। हाँ। उसनै भी बस जिद्दी ला ली। अबे वो क्यों ले जाओगा पहले, मतलब मार के जा लिया तो। हाँ। अके बेटी, वो तो तन्नै मार के जा लिया, अब बेशक मार के जा लिया हो बाबू, मैं तो उससे के जाऊं। अच्छा। हाँ, बोला, "तू न्यू करे, मर्दाना भेष दे दे मन्नै।" हाँ। न्यू बोला, "बेटी, ठीक सै, मैं तो किमे कहंदा नहीं।" हाँ, तेरा जी करे जो कर ले। हाँ, कर ले तुम। वो तो बेबे मर्दाना भेष भर के नै, और उस गाम में आएगी। अच्छा। कोई आली ला लो, कोई पाली ला लो। हांडै तड़क्यां की। उनके बारणे आगे गई ना, वो बाहर लिकड़्या। के माँ, अपने ब्याह का काम है, पाँच चार दिन रह रहे हैं, दुखी हो रहे हमारा बेटा। अच्छा। बोला, "ल्या नहीं इसनै ला ल्या।" बोला, "उरे ना, ये रे भाई तो।" हाँ। बोला, "के के काम कर देगा?" बोला, "भाई, किमे भी करा लियो।" हाँ, किमे करवा लियो भाई, भाई, खाणा बनवा लियो भाई, और खेतां करवा लियो, डांगरां करवा लियो। हाँ, और बोला, "भाई, लेवेगा के?" हाँ। "किमे नहीं लेऊं भाई, मन्नै तो रोटी रोटी चाहिए।" वो जमाई मौज होगी। तो माँ बेटा बोले, "री माँ, रोटी रोटी खागा।" और ब्याह में सही काम और सारा काम करेगा, न्यू कह, "मैं तो सारा कर दूंगा।" बढ़िया वे मड़ी है। और तो एक दो दिन हो गया बेबे खूब, "आ भाई, तू भैंस प्या ल्या, और तू खेत में पाणी लाया, जो भी काम हो भाई, यो भाई तो बहाना बैठ गया है, तन्नै संभालना है कई दिन सारा काम।" वो तो बेबे अपना खूब बाज बाज काम करे। और बोला, "अपने माँ रोटी दिए इसी जिसी मन्नै देवा, और किमे नहीं लेवागा।" हाँ। सुथरी रोटी खाओ अपने। तो फिर एक दिन बोली, "ए भाई, आज भाई बहाना बैठाणा है। तू न्यू कर, परली गली में कुम्हार है ना, उनके तो कुंडा अर सराई लिया।" हाँ। तो बेबे जा करने बोले, "ए री ताई, वो फलाने का छोरा है ना, वो बारणे बैठा है।" ना। बारणे कोन कही। हाँ। न्यू बोला, "वो तो बिगड़ गया। वो बिगड़ गया।" और तू न्यू करे, वो हांडी नी चाह करे, जोहड़ में तै भर के ल्या करे। हाँ, वो लिया। वो हांडी लिया, भाई बोला, "अरे, न्यू क्यों करे?" वो तो काल परसों कह गई थी कि बेबे कुंडा तैयार रखिए। हाँ, सराई। अक कड़ै कुंडा, तो वो लिया एक हांडी। वा कुम्हारी तो आण के नर बकड़ में धर दी हांडी। न्यू बोली, "ले, हाँ, न्यू क्यों कर?" न्यू क्यूकर बनी? अपना भुंडा हम करके ना, जो कर मौत पर सब के चेहरे मुरझा जा। और हल्का ब्याह। न्यू बोली, "तू न्यू क्यूकर बोल रहा है? हाँ। म्हारा तो भाई आज बारणे बैठेगा।" तू बता, या हांडी लेके आई? या हांडी ले आई, तू तो बता सनसोबन सरुआ में। अक मैं क्यों ले आई, थारा यू लाग रहा है नौकर। हाँ। यू है न्यू और न्यू बोला कि बेबे, इस काम के करां। वो तो नाट गया। नाट गया, न्यू बोला, "ना बर ताई, मन्नै कोन कही, या झूठ बोल रहा है।" वो कह, यू झूठ बोल रहा है। हैं, वो गिरा बन बोली, "बेबे, डिगर जा। और म्हारा कुंडा अर सराई लिया।" हाँ। ठीक सै, बोला, ले आऊंगी। फिर बोली थोड़ी बार पाछे, "जा रे तू, खातियां के। इबकाला तो सुथरा ढाल कह दिया कर, सुथरा बोल्या कर रे। न्यू बोल्या, ना, सही कह कहूंगा। न्यू बोल्या, ए री ताई, ओ फलाणे का छोरा है ना, वो गुजर गया। अरे बोल्या, न्यू क्यूकर? हाँ। बोल्या, क्यूकर के, हार्ट फेल हो गया। पाटड़ां नै ल्याइए। अब पाटड़ां नै ल्याइए। हाँ। वो चार कील मंगाई है। हाँ। तो वा जड़ में लुहार थे, वा आण के ना, अर वा आंगण में छोटी पाटड़ी ही, चार कील ले आई। हाँ। वा बोल्या, ए, न्यू क्यूकर दूबा पड़ी, यू के हो गया? के हो गया? म्हारा तो सुख समाध बान्ने बैठेगा। क्यां नै बान्ने? बोल्या, you know कह थारा तो, इनका तो छोरा ही गुजर गया। के बेबे। खा लिया खून। खा लिया बेबे, शुभ काम मर यू, सब कर न्यू न्यू कह कहवै। वो को या कहवै। या कहवै। अपने ऊपर, मन्नै तो पाटड़े की कही थी। अपने ऊपर ना आण दे बुराई। मन्नै तो पाटड़े की कही थी, हैं? अच्छा, फिर मेरा नाम लेते हैं, वो तो उल्टा बोल रहा है। उल्टा बोल रहा है। नहीं सिर ला दे। तो अगले दिन बोली, ए भाई, लुगाइयां नै बुला ल्या साइड देसी, अर बरात चढ़ण नै वार हो सै। हाँ। तो सारी गाल में हांड गया, तौली आ जाओ, तौली आ जाओ, सारे रिश्तेदार आ लिए, अर्थी बांधण लाग रहे हैं, वो तो गुजर गया। हाँ। तो बेबे सबकै सांस चढ़ गए। हाँ। अरे न्यू करियो, रोंदी आइयो सारी। आपां रो पड़े, आपां रो पड़ेंगी। ब्याह था रे। तो वो तो सारी आंगण में आण कर तले बैठ के नरम लगी। तो वा माँ बोली, "ए, तुम यू के कर रही सो? माड़ा सुन करो। बता, म्हारा तो बेबे बरात चढ़ा सै, तुम न्यू ना करो।" किस थी करी था थी? बोल्या, यू कहा था बेबे, यू तुमने ला रख्या है, इसा बेरा नहीं, हमने तो के के कह कहवै है। अरे वो फिर कह दे, देख मेरे क्यूकर सिर लाओ, ये लुगाई तो इस गांव की बहुत निकम्मी। अरे ताई। मेरे झूठे सिर लाओ, न्यू कह, वो तो बरात चढ़ाण की कह गया था। मेरा आगे पाछे किमे सै नहीं, मन्ने दो रोटी ना खाण दे, यू गाम आड़े। हाँ। ए ताई, मैं तो न्यू कहा था, बरात चढ़े। तौली आ जाओ। अब तो बेबे फिर चढ़ गई बरात। हाँ। अब बोल्या, फिर तू ना आइए भाई बरात में, तू तो आड़े घर का सौदा संभाल दिए। आड़े खोटे घड़ा रख दे। हाँ। तो न्यू बोली ना, बरात पहुंच ली होगी, पाछे तो डिगर गया। अच्छा। हाँ, तो प्रेस बूझ ली जाके ने। अरे बोल्या, तो नाट कै आए थे रे? बोल्या, मैं तो न्यू आ गया हुक्के भरण खातर। हाँ, कौन हुक्के भरेगा थारे? और पहला दो दो दिन न्यू बरात डट्या करती रे। तीन तीन दिन डट्या करती। तो बोल्या, जा तो हुक्का भर ले आ गया था तू। ठा के उन्ने चला। डगर गया, बंदड़ी थी जड़ा उन्ने। उड़े डगर गया। हाँ। अब काय की छिक पावेगी, काय की तो उन्ने को पावेगी, जिनका बरात आ रही है। हाँ। लुगाइयां ने उन्ने को घाल दिया। तो अब बंदड़ी दिख गई उसने। हाँ। वो कांगणे कुंगणे बांधे, बंदड़ी तो उनकी न्यारी दिख। पहचान हो जा रहा उसकी। तो वाने, आई बेबे, तेरा ही ब्याह सै? अक हाँ, मेरा ही सै। अरे भाई, तेरी तो आँख बहुत सुथरी, मोटी मोटी। हाँ, देखी, मेरी तो छोटी छोटी सै। बोल्या, बताऊं, मेरी आँख तो मेरी माँ ने चमटे लाए थे। अर जिब होगी ठीक, उसने बेचारी ने न्यू मानी किते सीले चमटे लाए थे। हाँ। तो उसने तो के करा, हुक्का भरेगा इतना, वो अपना देखेगा ही। वो खूब ताता हो गए। भाई, मेरे भी एक बार कर दे सोन। हाँ। तो उसने के बेरा था बेचारी ने, ताते चमटे लाकर भाज लिया। फुट गया। हाँ, वो किसका पिछाण में आवे? हाँ। वो बोल्या, अरे बहुत बारी आया भाई, तू तो हुक्का भर के। बोल्या, किसे का आगे ना पाई, मैं तो आके बना के ल्याया सूं एक न्यू पड़ोस में। हाँ। तो फिर बोले, चालो बारहोटी पे, चालो बारहोटी पे। उन्ने ल्याऊं छोरी ने पकड़ कर ने। हाँ। ल्याए तो माला तो गला दी, कोई ना बेरा पट्या। इब तो जब फेरा पे बैठा दे, पहला तो फारे ल्या कर दे ना। फिर फेरा पे ल्यावे हैं, तो वा पकड़ पकड़ हंडा दी, दो फेरे तो दिवा दिए। हाँ, तो फिर उस पर कोन चाल्या गया, वा पड़ गई। बोल्या, वो देखी वे सारे बराती झुक गए। तो न्यू मुंह तो उघड़े जा है, तो खुले मुंह ले, पहला तो ढक्या कर दे। बोल्या, भाई, या तो आंख बंद है इसकी तो, पड़ेगी, इसने के दिखा था किमे? फिर ना भाई, बोल्या, हम कोई नहीं ले जावां का, इब क्यूकर ब्याही भी छोड़ोगे? अक हम करांगे के इसका आंधी का, हम कोई नहीं ले जावां, म्हारा काम कोई नहीं। तो फिर अपना चाल पड़ी बरात, रह गए वो तो रोंदे पीटदे। चाल पड़ी तो वो खुड़िए करो लुगाई नाच अर गावैं, हे बरात आगी, बरात आगी। बोल्या, तौले आगे। बोल्या, तौले आगे। बोल्या, तुम तो नाचो कूदो, हम तो रोंदे आए। हाँ, बोल्या, के हो गया? के हो गया? आंधी पाई। ओहो। बोल्या, आंधी क्यों? बोल्या, ए बेटा, वा माँ फिर गल के लाग के एक तो काली पाई, हे बेटा, मारे आए, उसने तो मारे आए बेटा। एक वो आंधी पाई। आंधी पाएगी, तने बेटा कौन ब्याह होगा? मुश्किलां तो ब्याह जा। तो फिर बेबे, रह गए माँ बेटा रो पीट के न। रह गए तो फिर बोले, मारी, इसने खेत में घाल दे आज। और रोटी इसकी आज मैं ले जाऊंगा। हाँ। बोले, ए बेटा, भाई ले आओगा तेरी रोटी, तो मैं श्याम चरा लिया। थोड़ा खेत में ले गया, मैं श्याम नवा दुआ दिए। नवा दे। तो दोफारे ले गया उसकी रोटी। ले गया तो पहले बोझड़े घणे नहीं हुआ करते। हाँ, और वो बोझड़ा की ओट में तार के नो मर्दाना भी से, और नहा धो के न, और अपना फिर उल्टा वो भेष ले लिया। ऊपर का अपना और उसने बोझड़ा में कन्यो देख लिया कि या तो लुगाई। और कितने दिन हो गए, म्हारी अक्कल मार रखी सै इसने तो। हाँ। तो बोला, आजा भाई, रोटी खा ले। भैंस नुहा दी। अक भैंस तो नुहा दी, तू नहा लिया? ना भाई, सीला पाणी था, मैं कोनी नहाया। बोला, ठीक। देख ली उसकी, अगले बदल लिए, तले का मर्दा, जनाने, जनाने हैं। बोला, आज तो इसकी दाऊं पोल खोल लूंगा। बोला, आजा तो भाई, रोटी खा ले। रोटी खुआ दी, फिर सात घड़ी में घर आ गए और काम था वो करवा लिया। सांझ ने बोला, री माँ, आज तो भाई ने न्यू कह दिया, मेरे धोरै आड़ै प्लाट में सो जाएगा। बोला, बेटा, तन्ने तो आज भाई प्लाट में बुलावै था। आ ताई, मैं तो आड़ै ठीक था, आड़ै सो जाए। ना भाई, न्यू कहता तड़के में से बखते खोलणी है, न्यार गेरणा, उसकी आसंग कोई ना थी। बोला, ठीक सै जी। सांझ ने खूब बोले बतलाए, एकदम तक के बुझी जा है। अपने सहज सहज बोले बतलाए, बोला, भाई देख, सच्ची बता दे, तू कौन सै? और मन्ने देख लिया। हाँ, तो फिर वो दिखावे, बतावे नहीं। ले भाई, बोला, या झूठ तो चालै कोना, मन्ने तो तू देख लिया। मानना ही नहीं, मानना ही नहीं। तभी भी उसका ऊपरला पहर रहा था, वो न्यू काढ़ा कुर्ता है, तो वो फिर जनानियां भेष तले लिकड़ना ही था। हाँ। तो फिर बोला, न्यू क्यों कहो, तेरी कौन सा? कौन सा तू? हाँ, वो सारी शकल कितनी सुथरी रंगे की सोई थी। ओ तेरी का इतनी सुथरी, और तू न्यू क्यों हांडी दिन की? तो हमने तो तेरे पे वो करवाया सारा काम। बता दी, मैं तो वाए सूं। वा न्यू बोली, मैं वाए सूं, जो तेरे पलड़ी ब्याही आऊं थी तो काली बतावै था। अक उन्ने तो मार आए थे। बोला, मार आए थे? तुम तो कुछ कुछ, मेरा बाबू सब कुछ है, कठपुतली बना के धर दी थी। ओ तेरी का इतना वो करया। फिर न्यू बोला, चाल घरां चाल। जाकर न्यू बोला, ए री माँ, कुआड़ खोल। बोला, के बात बेटा, बखते आ गया, अब तो कुआड़ तक खोल। बोला, देख, अरे, एक तो तेरी बहू छोड़ दी, वा काली कर कर, वा आंधी थी, या कित तै ल्याया तू रात रात ने? हाँ। अक ए माँ, या वाए है जो काली मेरे ब्याही आवै थी। मारी थी। मारी थी रे। बोला, वा तो इसके बाबू ने कठपुतली बिठाई थी। बेबे सासू ने भाज का कोली भर ली। हाँ। न्यू बोली, ए बेटी, ओए काली कहते, तू तो काली भी कोई नहीं। तेरा घर म्हारा तो बसना। बसना, ब्याह में तेरे पे कितना काम कराया, तू कितनी काल करी, पाली घाली, रात ने एकली पानी पे घाली, तू जब भी नहीं नाटी। अब तन्ने तो सारा ही काम करया। और जब उसने न्यू बताई, अक ए माँ, मन्ने कुम्हारा का जाए थे, न्यू कही थी, जाए टाला। बोला, ये सारे उल्टे काम मन्ने करवाए थे। हाँ, मन्ने करे, हाँ, मैं झूठ बोल्या, मैं झूठ बोल्या करती। मेरा ही पसंद था। अर बोला, मन्ने यो वचन कर रखा था मेरे पिताजी आगे, हाँ। अक मैं जाऊंगी तो उस्से के जाऊंगी। हाँ, नहीं जाऊंगी। अर तो मैं पतिव्रता बनकर ही विष करे के दिखाऊंगी। अर तो बोला, यो मन्ने करे थे सारे खेल। हाँ। तो मन्ने तो आणा था, तो इसका आणा था, नहीं तो अपने जिंदगी एक होनी थी। ठीक। तो बेबे इतनी कष्टी पाके, अर ले उस्से के आई। हाँ, राम राम बेबे, उस्से का बसा दिया। राम राम बेबे।